कइसे तुमन ला छत्तीसगढ़ी भाषा समझ आथे त नहीं आय? आथे ना? ये आगू वाले मन अइसे कहाथे। तुमन ला आथे कि नहीं आय वो? पीछू वाले मन ला आथे कि नहीं आय? कइसे वो मौसी? आथे ना? नहीं आय का आपो मन ला? तुमन ला आथे ना गुड्डू? अच्छा, आप मन ला आथे ना? छत्तीसगढ़ी भाषा समझ आथे ना सब कोई ला? छत्तीसगढ़िया सबले करिया। छत्तीसगढ़िया, जोर से बेटा, छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ी भाषा आप जम्मो झन ला समझ आवत होही। इही साल के बात हे, हम सांगेन कछार के कार्यक्रम ला लेके मध्य प्रदेश में गे रहन अउ मस्त सुंदर प्रस्तुति देवत रहन। अउ वइसने जाके मैं वो मध्य प्रदेश में बिडोटी करके नाम हे एक ठो गांव के, वो गांव में एकदम सत्य घटना आप मन ला बतावत हों। वो गांव में इसने प्रस्तुति देवत रहन, अउ इसने जाके मैं छत्तीसगढ़ी भाषा में मंच संचालन करे चालू कर देंव, तो उहां के एक झन टूरा आथे, अउ वो कथे, "अरे तुम क्या क्या बकते हो?" कथे। मैं पागल हो गेंव, मैं छत्तीसगढ़ के आदमी अउ छत्तीसगढ़ी कार्यक्रम लेके आपके गांव में आए हन अउ छत्तीसगढ़ी भाषा में मंच संचालन करत हों केहेंव, तो ये छत्तीसगढ़ी भाषा क्या होता है कथे। मैं पागल हो गेंव, अरे ते छत्तीसगढ़ी भाषा नहीं जानस जी? तो वो टूरा का कहे जानथो, नहीं जानों भैया बता कथे। आप मन ला पता होही छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के विभाजन कब होय रिहिसे? कब होय रिहिसे? छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के बंटवारा कब होय रिहिसे? 2014 में। छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के विभाजन कब होय रिहिसे? इही संस्कार हे भाठा गांव के। एक ठन छोटे से क्वेश्चन के आंसर नहीं दे पात हो आप मन, हैं? हाँ, वो वहां डहर वाले पान ठेला वाले भैया बर एक बार जोरदार ताली बजाओ, डहर ले आवाज आथे। कब होय रिहिसे? 1 नवंबर सन 2000 के छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के विभाजन होय रिहिसे। तब वो टूरा ल पता रहना चाहिए ना, काबर छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के लिए एके जुड़े रिहिसे। आपो मन ला पता होना चाहिए, अउ ये लइका मन ला तो खासकर पता होना चाहिए, है ना? तो वो टूरा का कहे जानथो, मैं छत्तीसगढ़ी भाषा नहीं जानों कहे। मैं वो टूरा ल बताएंव, बाबू रे, छत्तीसगढ़ी भाषा एला कथे कहिके। तो वो टूरा कहे, काला भैया? मैं केहेंव, दू के पहाड़ा ला चार घांव पढ़, अमटहा भांटा ल खा, अउ मुनगा ल चूचा। दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, अमटहा भांटा ल खा, अउ मुनगा ल चुचर, अउ वे राजिम में नहा बाबू, अउ हमर राजनांदगांव जिला के धर्म नगरी डोंगरगढ़ में चढ़, उही ल कहिथे बाबू, हरियर छत्तीसगढ़, हरियर छत्तीसगढ़, हरियर छत्तीसगढ़। तब वो टूरा जानिस कि छत्तीसगढ़ी भाषा एला कहिथे कहिके। यदि भाठा गांव वाले मन ला घलोक पता नहीं होही ना, तो आप मन ला बता देना चाहूं, हमर छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री आदरणीय भूपेश बघेल जी, जेला हमन प्यार से का कहन? अंकल, दादा, जोर से। अच्छा, कका, जेला हमन प्यार से कका कहन, वो कका वो गीत ला राजकीय गीत घोषित करे हे। वो कौन से गीत हे आप मन जानथो? कोन हे दबारे बल्लू कथे ते? अरे वो गीत नोहे वो, वो बहुत सुंदर से गीत हे जेला हमर पूर्व मुख्यमंत्री आदरणीय भूपेश बघेल जी हा राजकीय गीत घोषित करे हे। वो गीत हरे अरपा पैरी के धार, महानदी हे अपार। यदि आपो मन ला छत्तीसगढ़ी भाषा पता नहीं होही या छत्तीसगढ़ के चित्रण के बारे में आप मन ला पता नहीं होही, तो आप मन बिल्कुल वो गीत ला यूट्यूब में जाके सर्च कर सकत हो। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार। आवो।